बहुत शुक्रिया जनाब इस इज्जत अफजाई के लिए और दरमंदगान अदब। वेल डन, वेरी गुड, बड़ा खूबसूरत काम और बहुत ही खूबसूरत लिखने वाले तमाम भाई। बड़ा मज़ा आया माशाल्लाह। अल्लाह ताला आप सबको आपके सुखन में और ज़्यादा बरकतें अता फरमाए। नुमान भाई की फरमाइश पे कि अख मेरी दी रह जावेगी लज मैं तेनू वेखां, अख मेरी दी रह जावेगी लज मैं तेनू वेखां, तू होर किसे दी खातर भावें सज मैं तेनू अख बहुत मेहरबानी जनाब। अख मेरी दी रह जावेगी लज मैं तेनू वेखां, तू होर किसे दी खातर भावें सज मैं तेनू वेखां, ते अगे नहीं लंघ सकदा तेथों अंबरां दा शहजादा, अगे नहीं लंघ सकदा तेथों अंबरां दा शहजादा, बन के चन दे नाल चकोरी भज मैं तेनू वेखां, बन के चन दे नाल चकोरी भज मैं तेनू वेखां। और जी करदा तू शीशे अंदर अपने आप ਨੂੰ ਵੇਖੇ, जी करदा तू शीशे अंदर अपने आप ਨੂੰ ਵੇਖੇ, ਸੋਹਣੀਏ ਬਣ ਜਾ ਸ਼ੀਸ਼ਾ ਤੇਰਾ ਰੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵੇਖਾਂ। ਸੋਹਣੀਏ ਬਣ ਜਾ ਸ਼ੀਸ਼ਾ ਤੇਰਾ ਰੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵੇਖਾਂ, ਤੇ ਉਹਨੂੰ ਨਜ਼ਰ ਨਾ ਲਾਉਣਾ ਕਿਧਰੇ ਨਜ਼ਰਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਵਾਂ, ਉਹਨੂੰ ਨਜ਼ਰ ਨਾ ਲਾਉਣਾ ਕਿਧਰੇ ਨਜ਼ਰਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਵਾਂ, ਅੱਖ ਮੇਰੀ ਨੂੰ ਆ ਜਾਵੇ ਜੇ ਚੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵੇਖਾਂ, ਅੱਖ ਮੇਰੀ ਨੂੰ ਆ ਜਾਵੇ ਜੇ ਚੱਜ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਵੇਖਾਂ। ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਪੰਜਾਬੀ ਦੇ ਇੱਕ ਦੋ ਅਸ਼ਾਰ ਹੋਰ ਨੇ ਕਿ ਜੁੱਸੇ ਉੱਤੇ ਚੰਮ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, ਜੁੱਸੇ ਉੱਤੇ ਚੰਮ ਨਹੀਂ ਹੋਣਾ, फिर भी ऐसे खम नहीं होना, जुस्से उत्ते चम नहीं होना, फिर भी ये सर खम नहीं होना, पीरा मैनू ना कीती हो तेरा भी हुण कम नहीं होना, पीरा मैनू ना कीती हो तेरा भी हुण कम नहीं होना, पीरा मैनू ना कीती हो तेरा भी हुण कम नहीं होना, ते सप लड़े दा दम हुंदा वे अख लड़ी दा दम नहीं होना, सप लड़े बहुत मेहरबानी, सप लड़े दा दम हुंदा वे अख लड़ी दा दम नहीं होना, ते तेरे हुसन ते मर जावां ते, तेरे हुसन ते मर जावां ते फिर मरन दा गम नहीं होना, तेरे हुसन ते मर जावां ते फिर मरन दा गम नहीं होना है। एक दो जनाब उर्दू दे मैं शेर सुना के ते रोते रोते जब हंस बैठा मैं बेकार अजियत में, और हंसी को उस पल देखा पहली बार अजियत में, और हंसी को उस पल देखा पहली बार अजियत में, 6 दिन सोचा मिल बैठेंगे सरकारी तातील पे हम, 6 दिन सोचा मिल बैठेंगे सरकारी तातील पे हम, तू ना आया और फिर गुजरा ये इतवार अजियत में, तू ना आया और फिर गुजरा ये इतवार अजियत में, और तेरा चेहरा तकने को हर बार हटाता बादल को, तेरा चेहरा तकने को हर बार हटाता बादल को, चांद को शब्बर देखा मैंने कितनी बार अजियत में, चांद को शब्बर देखा मैंने कितनी बार अजियत में, वो मेरा है बस मेरा है मेरा तो फिर मेरा है, वो मेरा है बस मेरा है मेरा तो फिर मेरा है, खुद से करता रहता हूँ मैं ये तकरार अजियत में, खुद से करता रहता हूँ मैं ये तकरार अजियत में, और आजा फिर से चुन दूं तुझको ऐ मेरी अनारकली, आजा फिर से चुन दूं तुझको
اے میری انار کلی بن تیرے ہے میرے دل کی ہر دیوار اذیت میں. آجا، بہت شکریہ جناب. آجا پھر سے چن دوں تجھ کو اے میری انار کلی بن تیرے ہے میرے دل کی ہر دیوار اذیت میں. اور یار انگلی میں چپ کر ان کو کیا ملنا ہے سوچو تو. یار انگلی میں چپ کر ان کو کیا ملنا ہے سوچو تو. ان کے تو کچھ پھول چھنے ہیں یہ ہے خار اذیت میں. ان کے تو کچھ پھول کھلے ہیں یہ ہے خار. جس طرح سے اردو کا ایک کہتا ہے کہ کیوں رکھا ہے تو نے مجھ سے ایسا بیر زندگی، کیوں رکھا ہے تو نے مجھ سے ایسا بیر زندگی. جینا مجھ کو پڑ گیا تیرے بغیر زندگی. جینا مجھ کو پڑ گیا تیرے بغیر زندگی. اور سرخ آنکھ نم کیے یوں جاگنا تو ہے مگر تجھ سے میں نے کہہ دیا کہ شب بخیر زندگی. بہت شکریہ.